মাঝি বলে আমার গণ লোক তো আমার হেন আছেন যে কেন লোক নে না এই দেশ যাকো দেশ যাকো সে মানে আছেন তো নাই ধান নাই চাষ নাই কিছু নাই কিছু যা রোড নাই রাস্তা নাই যা আম জায়গা রে বনি গজনটা মহল তাহার করি করে আমার পেট পুষি করে নি দুসরে কে গদি মাঠ বহি থিলু এটা যাই যাই বি কোড়ে থর হেলা না আমকে পয়সা পতর বি নাই মিলবার আমি কোড়ে থর জেরেস বি দেলু আমকে তোমার পাসবুক নে পয়সা পড়িছে তুমি যাহা বাহার করে আনব বলি বলি দেখ আসি আর কই দেছি আর আমি যাইছু কার পয়সা বাহার হে বা আমি এনতা ভূতি ভূতা করি খেসু আর নই কে মহল চাহার বেটি করি এনতা খেসু এনতা প্যান পি পি করি সে গদি মাঠ কে বহিছু কাকে বি চার অনা গটে সে গদি মাঠর পয়সা केस कवर कैंटा है कि आम कवर कले देन डॉक्यूमेंट सब छाड़ी दिशन बोलसन फिर आम जानी नहीं पार्बार कि आमके सीटल बेस थी पहला बोली बोली बोले मुई फिर जानी नहीं पार्बार से उद्यान बन नहीं गले आम काम नहीं बने एतक धरनु आम चाली चाली चुहा पिला के धरी कर जिमु जे दुई रात तीन रात भी जिमु आरो थिमु से गाने नहीं क्या बेसी करी नहीं क्या आमके दुकान रो कष्ट बेसी अछे सेथि लागी नहीं क्या आमके दुकान जरूरी काम अच्छे जदिर के नहीं के आम के ग्रुप हिसाब से नहीं के दुकान देले भल हेता पाली जैसो आ गया आरो इटा सुसिंग जैसो दुकान खाजे सिने आंसो एक चाली चाली करी केते कानू आ गया आरो एक केजी दी केजी आंसो आरो पीसो खासो आ गया दुकान गोटे खाली ओपिलिपि तरफ नु दिया जे छे गोटे खाली 30000 याटा তারপরে আও কিছু নাই দেবার দোকান তো গুটে আছে না সেটা নিজে কলাটা কি সিবিডি একটা সিবিডি আর তার আপনি গুটে দেইছে গুটে দোকান দেয়া হই আচ্ছা কত টাকা দেলা সেটা দোকান না আমি টঙ্গাক নেই জানো খালি সামান খালি আনলা সেই জানি সে সামান সামান আনি দিলে খালি হই আগে ছ মাস নু চারনা গোটা বি আমি পাঁচ থর বি গলো না সে দেখ কে তোমার পয়সা জমা হেলা নে বাহার করব যাহা বলছন আর কই দেছন যাইছো যে কাহির পয়সা বাহার হেবা তোমার সভাপতি আছেন আপনি জানিছেন কি নিজে বহুতে পয়সা বাটমারণা হইছে সিবিডি এর বলি করি অভিযোগ হইছে হ্যাঁ হ্যাঁ হইছে আয়া কিন্তু জেনটা কি মানে কর গোটে কাম দিয়া হেলা 5 লক্ষ এর কাম দিয়া হেলা বলে সে জায়গা নে 2 লক্ষ টাকা মাত্র লেবার পেমেন্ট আউ সিমেন্ট পেমেন্ট জেনটা লেবার আউ ট্রাক্টর ভাড়া ফেড়া চিজ মেটাল করি করি 2 লক্ষ টাকা রে সেটা মেজারমেন্ট করি দেবে সেমান 3 লক্ষ টাকা সেটা গ্যাপ হেবা এ রোড রাস্তা বিলে নেকি আমার ঠানে ভল করি গাড়ি মোটর আসবা লাগি নেকি নে হেবার আমি জঙ্গল নে বেশি নেকি কষ্ট নে অছু গাড়ি নে নেকি চৌলানি নে পারবা হে সোসিং পঞ্চায়েত নু সেথি লাগি নেকি আমকে সহযোগ করি দিও না আর নেকি রোড রাস্তা ভল করিব না দসকাত দেবা লাগি আমি জেনটা কি রেজিস্ট্রেশন কেস বাই জেনটা দিয়া হইছে সে নে জেনটা লেখা হইছে সেবু দিয়া হইছে জিনিস কে লেখুছ না আও নেই দেলা জিনিস বি লেখা হইছে সে জায়গা নে কিন্তু নদীর পার কি উঠো আগে কি করমু আমি নদীর প্যান নদীর প্যান পিছু নল বি নাই না নল বি নাই না নল গুটে দেইছে তো সে খরা ফেলাটা নদীর প্যান সবদিন মিলছে হ্যাঁ সবদিন হ্যাঁ আপন কে অসুবিধা হবা বলি করে জানিছন কি নি পছে যদি প্রেসিডেন্ট হিসাব না
हेबा सेटा तो मोर मुड़े आसबा सेटा ऑफिसर के कहले ई काम रे नहीं आर काम रे सेटा हमें बुझमु तुमके दिया हेबा बोली करी कहसन हल्दी चास नहीं देई हमके हमके किछि चास नहीं देई पूरा छली किछि दे थिले नहीं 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 किछि नहीं देबर हमके छली नहीं किछि नहीं लेकिन लिखै थिलो लेखै हले नहीं देले जदि नहीं हेले तो नहीं है इतार ऊपर जदि इनता सब बेले इनता बाट मारना हेबा बेले गरीब के नाड़ ऊपर के उठबा सब बेले गरीब ठकामी रे पड़ी थीबा इटा हेला सेटा हेला बोली करी खाली कागज ने लेखी करी नौछन किंतु कागज रो लेखा द्वारा किछि काम भी जगह के आसी नहीं पारबार रोड रास्ता बाबद रे रोड भी इटा 3 लाख टंका रे रोड भी हेबा बोली करी कहाय थिला गां खोली कंक्रीट सेटा भी पैसा आपस हे गला बोली करी कहउछन आईफार्ड नहीं देबार पैसा बोलू छे ओपीलिपि सीबीडीए बोलू छे ओपीलिपि के ई ओपीलिपि बोलू छे आईफार्ड के ई 3 लोग घिचा टना ने लागुछन पब्लिक के इटा हरियाणा करुछन आगे जेंटा सीबीडीए खास सीबीडीए हे करी रहुथिला से सब बेले भल करी सब गरीब रो सुविधा करुथिला एबे जे से जुवक पिला माने किन के इना कमे खैसन की बाहर के जासन के बाहर के बिल जासन किन के नडे जासन आंध्रा आंध्रा जासन हां ईट बना वाले हां ईट बना वाला के जासन हां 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 बेंगलोर भी जासन तो से माने इना सीबीडीए ताको किछु नै देबार सीबीडीए तरफ किछु नै देबार ठीक है घर सब तो ओपीलिपि नहीं गला बोले करी सीबीडीए वाले कहउछन सीबीडीए वाले के कहले हमर पाखे किछि काम नहीं ना सब सीबीडीए पाखे अछे बोले करी सीबीडीए के दाही ई माने ओपीलिपि के दाही करउछन किंतु ओपीलिपि खाली लेखी लेखी करी न होछे ई वर्ष कुकड़ा चास करो ए वर्ष मेंढा चास करो बोलुछे मेंढा माने भी छेली देई देई थिले सेटा भी से हाइब्रिड जिनिस दिया हेतिला से भी मरि गला सब कुकड़ा देई थिले कुकड़ा भी मरि गला अच्छा इटा आपन सर्टिफिकेट केबे पहले ई वर्ष तो पाई छे से और सर्टिफिकेट पहला पोरे आपन कर काकाना सुविधा मिलला केची सुविधा नै मिलबार मले भत्ता जेंटा मिलबार कथा मिली छे नै मिलबार घर मिलबाटा घर गोटे इटा दिया है छे हां बोले आपन कर ई सर्टिफिकेट हिसाब दिया है छे कि अलग दे नै इंदिरा आवास हिसाब रे इटा जेन टंका के आत्मसात करा जाय छे से टंका रिकवरी करा जाऊ एवं दोषी सरकारी बाबू मानकर प्रति दृढ़ कार्यानुष्ठान ग्रहण करा जाऊ और तुरंत समान के जेल पठा जाऊ तो उच्च स्तरीय कमिटी द्वारा ए घटना तदंत करा जाऊ एवं जो माने एतिर दोषी अछंती तांको ऊपर कठोर कार्यानुष्ठान नवार सहित जो टंका खर्च करा जाय नै बा दुर्नीति करा जाय छे से टंका को फेराई आनी पुणी तरे आदिवासी कर विकास पई खर्च करा जाउ बाटमारणा होचे इतार इमीडिएट इंक्वायरी करा जीवा कथा किंतु इंक्वायरी भी करा जाउचे जिल्लापाल महोदय गोटे तदंत कमिटी भी करिछन किंतु केन लोक से तदंत कमिटी रखिछन से लोक मानकु से तदंत कमिटी रखिछन जेन लोक माने कि निजे से योजना रो बाटमारणा करछन पैसा रो अर्थ